सनम। अब बैठो बैठो ज्योति जी इधर बैठो। रख लो रे यार तू रख लो काहे आज तरह के दिल दिखी का हम दिल तो दे देता नहीं तू पैसा के बात करता रो दिल जे ले तो संहारे में नहीं खाओ त का करबो। हाँ मैं तेरी आँखों से छलकी शराब पीता हूँ पर गरीब हूँ मगर महंगी शराब पीता हूँ। प्रीति एगो काम कर तू बैठ रह तू उठियो जा हे जा लेवल में आवत तनी सु तनी लेवल में आ जा तनी लौके के चाहिए तनी सुत तकेगा सुतबू तनी लेट जा बाबू हमार लेटता हो। देखो एगो लड़का के सुहाग रात रहता माना लड़का हम नहीं तो कहता का के जवनिया भइल दारू। देखिए मेरा हाथ ठंडा ऐसे कर रही है मेरे छूने से कुछ नहीं हो रहा है कि के हो कि पिए वाला बाका कि जवनिया भइल दारू के हो पिए वाला बाका लेकिन कि यार अपना नजर से पिला दो है न देख कि के हो जिए वाला का लेकिन का कहे के बका कि ई जवनिया ई जवनिया ई जवनिया हो ई जवनिया ई जवनिया ई जवनिया हो ई जवनिया भइल दारू ई जवनिया भइल दारू के हो पिए वाला बा ई जवनिया भइल दारू के हो पिए वाला बा मस्ती में मस्त पानी पी के जिए वाला भैया कि ई जवनिया भइल दारू ई जवनिया भइल दारू के हो पिए वाला बा ई जवनिया भइल दारू के हो पिए वाला बा ई जवनिया भइल दारू के हो पिए वाला बा आगे आओ यार मेरी जैसी लड़की पता है क्या कहती है मीठा मीठा भैया रोकना नहीं है मीठा मीठा हो मेरी आँखों में जले तेरे ख्वाबों के दिए कितनी बेचैन हो मैं जान तुझसे मिलने के लिए। मेरी आँखों में जले तेरे ख्वाबों के दिए कितनी बेचैन हो मैं जान तुझसे मिलने के लिए। मसीहा मेरे तू तो वो दे मुझे
लेकिन का हो हेलो एक मिनट तू गाना कहबा एगो कि फोटो खिंचबा एगो आवश्यक सूचना बा जितना भी लोग भोजन नहीं कैले वो दरवाजे पे जाके भोजन कर। और एक और आवश्यक सूचना है, हर्षद जी की वाइफ गुम हो गई है इसमें, जो खोजेगा उसकी। सर मंच पे थोड़ा सा पानी और कोई मिष्ठान का व्यवस्था करा दीजिए। भाई जे खोज लो, तबला वाला खोजो चाहे हमारा ढोलक वाला खोजो, और सच्ची की बीवी गुम हो गई है। और कहना क्या, अगर हो तेरा इंतजार है, लेकिन हम लोग कहेंगे क्या कि जिंदा रहने के लिए तेरी कसम कि एगो दुगो मालन हो जरूरी है सनम। आइए कि एगो दुगो माल जरूरी है सनम, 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 कि एगो दुगो माल, दो को जरूरी है, तीसरी को आप ले जा सकते हैं, तीसरी को आप ले जा सकते हैं। कि बढ़े वाला बढ़ता तहार काहे जोरता। हमारे भैया की तरफ से पुरस्कार, का नाम बोली जी? ब्रिजेश मिश्रा जी की तरफ से पुरस्कार।